संगी हो, किंग कॉन्ग के अनकही कहानी। मशहूर मॉन्स्टर फिल्म किंग कॉन्ग के जलवा आज घलो दुनिया म बरकरार हे। 2 मार्च 1933 के ए फिल्म के वर्ल्ड प्रीमियर होए रहिस। काय आप मन ला पता है कि किंग कॉन्ग दुनिया के पहली अइसन एनिमेटेड किरदार रहिस, जेहा कोनो फीचर फिल्म म मुख्य भूमिका निभाइस? आवो जानथन ए फिल्म से जुड़े कुछ रोचक बात ला। फिल्म के आइडिया कइसे आइस? ए फिल्म के निर्माता मेरियन सी कूपर ला ए विचार तब आइस, जब ओह अफ्रीका म जंगली जानवर मन के ऊपर रिसर्च करत रहिस। ओकर मन रहिस कि एक असली गोरिल्ला अउ कोमोडो ड्रैगन के बीच असली लड़ाई ला पर्दा म दिखाया जाए। एही जिद हा ओला एनिमेशन डहार ले गइस, जहां विलीज ओब्रायन के साथ मिलके ओमन 18 इंच के एक छोटे से मॉडल ला 50 फीट ऊंचा दैत्य बना के पर्दा म उतार दिन। किंग कॉन्ग के दहाड़ ला बनाए बर शेर अउ बाघ के आवाज ला रिकॉर्ड करके ओला उल्टा चला के मिलाए गे रहिस। कॉन्ग के लड़ाई अउ ओकर चले के तरीका ला असली दिखाए बर पहलवान मन के कुश्ती के दांव पेंच ला बारीकी से देख के एनिमेशन करे गे रहिस। ए फिल्म ला बनाए म ओ जमाना म 6 लाख डॉलर के खर्चा आए रहिस, जबकि एहा 5 मिलियन डॉलर के जबरदस्त कमाई करके इतिहास रच दिस। फिल्म के क्लाइमेक्स ला ओ बखत के सबसे ऊंची इमारत एम्पायर स्टेट बिल्डिंग म फिल्माए गे रहिस। साल 1962 म जब जापान के टोहू स्टूडियोज ह किंग कॉन्ग अउ गॉडजिला ला एक साथ लानिस, तब कॉन्ग के कद ला रातों रात तीन गुना बढ़ा दे गे रहिस, ताकि ओह गॉडजिला से टक्कर ले सके। एही बेरा कॉन्ग ला बिजली से शक्ति पाए के जादुई ताकत घलो दे गे रहिस। काय आप मन ला अइसने अउ कोनो फिल्म के जानकारी छत्तीसगढ़ी म चाहिए? कमेंट करके बताओ।